नेणनि में तस्वीरूं आणे कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे। आऊं न मूमल शायदि उनजी नाले मूं ते असरु कयो आहे, माण्हुनि जी ॻाल्हियुनि ते तो बि राणे वारो चकर कयो आहे। आऊं सम्झां थो कीन कई हुई मूमल सां एॾी बि राणे, कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे, कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे। हेॾे सारे ॻोठ अबाणे मुंहिंजी सिक खे तोजो चूंडियो, लोक सुते जी ख़ामोशी खे चोरनि वांगुरु पाण बि ढूंढियो। लिकड़ी दिलि आसिकड़ी थी पई, हाणे त हालत रूबाराणे, कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे, कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे। वणवेड़ी जहिड़ी सोचनि में ठोठ सुकल ॼण काठी हां, आऊं अकंडी पर ॼण कंडी पंछण रुत में बाठी थी हां। ओ जेॾा तुंहिंजी ही जेॾी लुड़कनि गुलड़ा रोज़ थी छाणे। पटण जी मुंद में तोसां सरियों गुलनि जहिड़ियूं थियूं ॻाल्हियूं, फू जवानी में कीअं मिठड़ा अखियूं अखियुनि में जो चालियूं। तो ई चाहियो मच मचायो, हाणे उहा कीअं बाह उझाणे। कीअं थी वेस वॻनि में गुरबत माणक अहिड़ो वेस ढकियो जंहिं नाहे, ससवी जहिड़ी सिक सां भरियल छा मां छॾियां दिलि उछलाए। लाॻापा सभु माणक लाए, मनड़े खे लोड़ियां महिराणे, कीअं थी गुज़रे रब थो ॼाणे।